तारकासुर। हमारा नाम तारकासुर है। आज देवराज इंद्र, निकल बाहर। कायर कहीं का, कहाँ छिप कर बैठा है? तेरा काल तुझे बुला रहा है, निकल, कहाँ छिप कर बैठा है? दू झन द्वारपाल मन इंद्र के मोहाटी में खड़े रहय। ओमन धरे रहय दू ठन भाला। राजा के मोहाटी में दू झन द्वारपाल खड़े रथे। अउ दू झन द्वारपाल खड़े होके भाला धर रथे। काबर? ओमन भाला धर के रखवारी करत रथे, ओकर पूछे बिना कोई आदमी अंदर नहीं जा सके, ना ओकर पूछे बिना कोई आदमी बाहर नहीं जा सके। तेकर सेती गाना बने हे गा का? अरे अंदर से कोई बाहर न जा सके, बाहर से कोई अंदर न आ सके, अंदर से कोई बाहर न जा सके, बाहर से कोई अंदर न आ सके। सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो। अरे बंद कर तोर बाजा ला भैया रे, नहीं ते गड़बड़ हो जा। बोलो सियावर रामचंद्र की। ओ दूनों झन द्वारपाल मन देखत रहय। एक झन द्वारपाल कथे, "ए कोन रे? कोन ए, डोंगरी असन आहे ते कोन ए? हैं? अतक बड़ डोंगरी असन आहे अउ हमर राजा ल गारी देवत हे।" दूसरा द्वारपाल कथे, "कोई भी हो यार, हमर राजा ल गारी देने वाला होथे कौन? मैं जाता हूँ और उसका बजा के आता हूँ।" दूसरा द्वारपाल कथे, "देख के जाना रे बाबा, बहुत बड़ा राक्षस रे बाबा, देख के जाना।" दूसरइया कथे, "don't worry, be happy, मैं जाता हूँ और बजा के आता हूँ।" ओ भाला धर के गिस का गद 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 गद। एकर गोभे के पहिली ओकर थपरा पर गे, एक थपरा मारिस तारकासुर। बस एक के थपरा ना, तीन भांवर किंजरिस ओ द्वारपाल हा। आई आप बहुत मारा जी, ऐसा सब पाट ले मर गे होही करा। बोलो सियावर रामचंद्र की जय। ओ दूसरइया नंबर के द्वारपाल रहय, तेहा दौड़त दौड़त इंद्र कर गिस, भागत भागत, "महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो।" इंद्र कथे, "बोलो, क्या हुआ?" द्वारपाल कथे, "महाराज, बहुत बड़ा राक्षस आया जी, बहुत बड़ा राक्षस आया, अंड जैसा मुड़ी जी, ट्रैक्टर के फोकस बरोबर आँखी जी, कान के छेदा को देख तो खिड़की बरोबर दिखता जी, वो आपको गारी देता जी।" इंद्र कथे, "चलो राज, सब देवता मन अपन अपन भाला, बरछी, तीर, कटोर, गदा, मुसर सब धर के चलो।" ओ सब देवता मन अपन अपन भाला, बरछी, तीर, कटार, गदा, मुदगर ल धर के चलिस भैया। बोल सियावर रामचंद्र की जय। एक झन देवता हा काही नहीं पुरत रहय त लोढ़ा धर रहय। लोढ़ा धर रहय, तारकासुर ल मारे बर। इंद्र कथे, "ते लोढ़ा म कइसे करबे?" कथे, "महाराज, कहीं नहीं पुरत हे त लोढ़ा धर ले हों, अउ नहीं ते लोढ़ा में ठोसरहूं, ठका ठक, ठका ठक, ठका ठक, ठका ठक।" ओ सब देवता मन ओ गदबिद, गदबिद, गदबिद गिस कथस नहीं, अउ घेर डरिस गा ओ तारकासुर ला। इंद्र कथे, "अटैक!" बोलिए राधे राधे। राधे राधे। सब देवता मन तारकासुर ला घेर डरिस। अब कोनो मारत हे, कोनो पीटत हे, कोनो हंसत हे, कोनो कांदत हे। ओ लोढ़ा वाला अपन लोढ़ा धर के ढका ढक, ढका ढक, ढका ढक, ढका ढक, वो मारत रहय। तारकासुर ल वरदान मिले रहय गा, शंकर भगवान के बेटा ओला मारही। तारकासुर अपन पीठ ल टेकात रहय, हिट मी। मारत रहा बेटा हो, हिट मी। ओ गदागद, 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 सब झन छरत रहे ओला। तारकासुर कथे, "टाइम अप, तुम लोगों का टाइम अप।" बोल सियावर रामचंद्र की जय। तारकासुर कथे, "अब मेरा टाइम शुरू।" ये निकालिस तारकासुर अपन गदा ला। आज के असली तोर दांत फेंका जा रतिस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। इंद्र ल तारकासुर जमा के धर रहय खनखोरी म चपक के। क्या? तार का नाम सुनकर काड़ी कचरा समझ रखा था क्या? काड़ी कचरा नहीं, तारका है मैं। झुकेगा नहीं तारका। बोलिए सियावर रामचंद्र की जय। इंद्र ल जमा के धर रहय खनखोरी में। कथे, "क्यों रे देवराज इंद्र?" मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल इसके साथ क्या सुलूक किया जाए। दू झन पीला पीला राक्षस रहय ते मन कथे, "महाराज, मार दिया जाए, न छोड़ दिया जाए, परसोदा गांव ले बोझा पेरा लान के भून दिया जाए।" मतलब होरा बना दिया जाए। कथे, "हाँ, होरा बना दिया जाए।" इंद्र कथे, "ये होरा क्या होता है बाबा?" पूछो तो ये ना। होरा ल नहीं जाने, हैं? लकड़ी होरा, चना होरा, समझे? इंद्र कथे, "महाराज, मोला छोड़ दे दादा, होरा झन बना," किहिस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सब देवता मन ला वो राक्षस रहय तारकासुर ह ते निकालिस गदा, धक गदागद, धक गदागद। हाथ ल परे त हाथ टूटे, मुड़ ल परे त मुड़ फूटे, गोड़ ल परे त गोड़ टूटे, पेट ल परे त पेट फूट जाय। सब देवता मन पल्ला भागिस भगवान शंकर जी करा। बोलिए भोलेनाथ भगवान की जय। अब तारकासुर रहय ते ह गिस, अउ जाके इंद्रासन में जझरंग, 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 जझरंग बइठ गे इंद्रासन में। बाकी देवता रहय ते मन खतरनाक डर्रात रहय। आइए महाराज की जय हो, नवा महाराज की जय हो। जोरदार स्वागत करत हे। ता स्वागतम सुस्वागतम, ऐ नवा राजा सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, ऐ नवा राजा सुस्वागतम। आइए महाराज की जय हो, नवा महाराज की जय हो। जोरदार माला लानिस अउ माला लान के ओ राक्षस ला पहिनाइस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राक्षस रहय तेन कथे, "क्या? यहाँ स्वर्गलोक में नवा नवा सुंदरी है, अप्सरा है, वो अप्सरा लोग कहाँ हैं? रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा कहाँ है? बुला।" नवा नवा अप्सरा, हैं? तिलोत्तमा, रंभा, उर्वशी, मेनका, ओ मन ह डर के मारे दौड़त दौड़त आगे। आई, हमन आई। अइसे कहत कहत ओ मन आगे। बोलो सियावर रामचंद्र की जय। जतका अप्सरा रहय तेन मन आइस, कथे, "महाराज की जय हो, आपके सेवा में हम लोग हाजिर हैं महाराज।" महाराज कथे, "देखो, हमको सीजी गाना सुनना है, चलो सुनाओ।" छोकरी कथे, "गा बहिनी, नी त हमू मन ला मुरकेट डारही।" त एक झन कथे, "मोला सीजी गाना नी आय।" त एक झन कथे, "मोला आथे, फूलमती वाला ल गाँव।" कथे, "नहीं बहिनी, अलकरहा वाला गाना हे, दूसरा वाला गाना सुना।" त एक झन ह बड़ा जोरदार गाना सुनाइस, "चम चम चमके रे बिंदिया, चम चम बोले पायलिया, चम चम चमके रे बिंदिया, चम चम बोले पायलिया। हाथ के चूड़ी रे चूड़ी, हाथ मारे सोना वाली, गले मा नौलखिया हार, गले मा नौलखिया हार, गले मा नौलखिया हार। बोलिए भोलेनाथ भगवान की जय। तुम लोगों को इनाम मिलेगा। तारकासुर रहत अपन घेंच के माला निकाल के वो छोकरी मन ला माला पहिना दिस गा इनाम। थोड़ा देर के लिए तिही पहिर ले रहा। बोलो भोलेनाथ भगवान की जय।